स्वागतं सुस्वागतं शरणागतं गुरुदेव। स्वागतं सुस्वागतं शरणागतं गुरुदेव। स्वागतं गुरुदेव, शरणागतं गुरुदेव। स्वागतं गुरुदेव, शरणागतं गुरुदेव। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनूं वेख लैन दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनूं वेख लैन दे, मैनूं वेख लैन दे, मत्था टेक लैन दे, मैनूं वेख लैन दे, मत्था टेक लैन दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनूं वेख लैन दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनूं वेख लैन दे। श्री सतगुरुदेव भगवान की, उमापति महादेव की जय। हरि ओम नारायण, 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 नारायण। ध्यानमूलं गुरुर्मूर्ति। पूजामूलं गुरुपदम्। मन्त्रमूलं गुरुर्वाक्यम्। मोक्षमूलं गुरु कृपा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परं ब्रह्म। तस्मै श्री गुरुवे नमः। ओमकाराय नमः। ओम केशवाय नमः। ओम माधवाय नमः। ओम राधे कृष्णाय नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वब्राह्मणेभ्यो नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वसन्तपारिभ्यो नमः। तन्नो कपिः प्रचोदयात्। ओम वायुनंदनाय नमः। बोलो यज्ञ नारायण भगवान की जय। उमा महेश्वर भगवान की जय। तो धर्म प्रेमी बंधुओ, दाता रणपदे महाराज की जय। परम पूजनीय शास्त्री महाराज की जय। सर्व संत समाज की जय। विप्र समाज की जय। तो धर्म प्रेमी बंधुओ, इत्थे बेहियै तुसें तप कीता 22 साल। इत्थे बेहियै तुसें जप कीता। तप और जप दा इन्ना प्रभाव ऐ, इन्ना प्रभाव ऐ। जित्थे बेहियै कुसा साधु ने तप कीता, जे कुसा बूटे थल्लै बेहियै कीता ते उस बूटे दी पूजा होंदी। जे कुसै कंधा कन्नै लग्गियै कीता ते उस कंधा दी पूजा होन लगी पेई। जे कुसै कुल्ली बिच बेहियै कीता ते उस कुल्ली दी पूजा होन लगी पेई। एह् कैह्दा प्रभाव ऐ? जप दा। तप दा। आखदे भगवान स्वयं इस भारत देश विच तप करने लेई औंदे। तप जप कन्नै लोकें दा भला होंदा, कल्याण होंदा, समाज दा कल्याण होंदा। इक भगवान गी ते इक संत गी खुश करने लेई बाल, इ'नें द'ऊं दे द्वारे छल कपट चलाकी हैनी चलदी। जिन्ने अस भगवान दे घर जां गुरु घर चलाक बनियै औगे, इन्ने अस पिच्छे होंदे जागे, बल्कि अग्गें नहीं होई सकदे। अग्गें ओह् लंघी जंदा, ओह् इंसान अग्गें लंघी जंदा, जेह्ड़ा भगवान दे घर ते गुरु दे घर निष्कपट होई औंदा। भगवान ने केह् आखे दा? निर्मल मन जन सो मोहि पावा, मोहि कपट छल छिद्र न भावा। अस दूए दियां गलतियां दिखदे रौह्ने आं, साढ़े अंदर अपनियां पता नहीं किन्नियां न, पता गै नहीं किन्नियां, कदें झांकी गै नहीं मारी अस। अपने अंदर झांकी मारचै महाराज जी, संत अपने अंदर झांकी मारदे तां संत बड़ी तौले लोकें दे कोल मती स्पीड च भगवान कोल पुज्जी जंदे। कंबलें कन्नै दब्बी ओड़ो मिगी। दस्सो महाराज जी। मैं सना दा हा, एह् जेह्ड़ा शास्त्र ऐ, एह् गरीबें लोकें दा शास्त्र ऐ, गरीबें लोकें दा। मेरा सतगुरु यार गरीबां दा, की लैना बड्डेआं बन के। मेरा सतगुरु यार गरीबां दा। कोह्दा बनेआ हा मुरली आह्ला? कोह्दा बनेआ? विदुर दा। जेह्दे घर बेचारे दे आटा बी है नहीं ते चौल बी है नहीं। तां गै केले दे छिलके खलाए होने बेचारे ने। तुस सड़ो नहीं भी मेरे पर लोक कंबल सुट्टा दे न। सड़ने आह्ला अग्गें नहीं लंघदा, अग्गें ओह् लंघदा जेह्ड़ा खुश रौंह्दा महाराज। खरे पिछले जन्म च मैं किन्ने कुसै पर सुट्टे दे होन, है ना? अजामल दी पत्नी ही गणका वैश्या। अजामल पापी जेह्ड़ा, सुनी लैओ दो चार गल्लां, मेरा थोह्ड़ा जेहा गै टैम ऐ, कोई 2-4 मिंट दा। तुसेंगी पता, इत्थै जेह्ड़ा जग होंदा, मिगी टैम गै निं लभदा। इ'यां बाह्र बथेरा भौंकी लैन्ना में, पर इत्थै भौंकने दा टैम नेईं। बुल्ले शाह ने आखे दा, "कुत्ता तेरे दर दा," भगवान, "कुत्ता तेरे दर दा, जित्थै आवां उत्थै भौंक आवां, तेरा समझ के मैनू कोई मारदा नहीं।" भगवान आखदा, "तू मेरा होइया, तुगी मैं मूल्यवान बनाई ओड़नी। जो मेरा नाम लेता है, मैं उसको मूल्यवान बना देता हूँ।" कोई मेरा नां ते लेइयै दिक्खे इक बारी महाराज जी, अपने कोलों ज्यादा भी ओह्दी पूजा कराना, जेह्ड़ा मेरा बनी जंदा ऐ। तुस भी बनो, सारे बनो। ते कबीर ने भी आखे दा, "कुत्ता मैं राम दा, मोतिया मेरा नाम।" महाराज जी, दिक्खो, संत किन्ने नीमे होंदे। तुस दिक्खो कि संत किन्ने नीमे न, अपने आप गी एड्डे एड्डे रब बनिए दे, जिंदा रब भी सिमरन करा दा ऐ। कबीर दा सिमरन रब भी करा दा ऐ। ते कबीर आखदा, "कुत्ता तेरे नां दा ते मोतिया मेरा नां।" जिस बंदे गी अपने बिच कमियां लब्भन लगी पौन, ओह् बंदा इस जन्म च रब पाई लैंदा। एह् बी तुसेंगी पक्का गल्ल ऐ। विदुर दे घर बंसी आह्ला गेआ ते बेचारे दे आटे दी मुट्ठ बी है नहीं। ते घर आह्ली आखा दी, "केह् खलां?" उन्नै आखेआ, "साग पत्ता खलाई।" एह् गरीबें दा यार ऐ। भिल्लनी दे घर भगवान गेआ ते भिल्लनी सप्पी होई। भगवान बाजा मारा दे, "मेरी सबरी, मेरी सबरी," ते सबरी सप्पी होई। कुसै ने सबरी गी पुच्छेआ, "भगवान घर औंदे ते लोक तेल चोंदे, अग्गें हार पान जंदे, तू सप्पा दी होई।" आखा दी, "सारे लोक मिगी स्होने आह्ली आखदे, सारे लोक मिगी स्होने आह्ली आखदे, सारे लोक मेरे कन्नै स्होन करदे।" अधम ते अधम, अधम अति नारी। कुतै ऐसा नहीं होवे मेरा मूंह दिक्खियै भगवान भी दूर वापस नहीं मुड़ी जान। ते भगवान ने जिसले बाज मारी, "मां," जिसले आखे ना मां, भगवान सबरी गी मां आखा दे, जेह्दे कन्नै लोक स्होन करदे। फिर है नहीं गरीबें दा, है नहीं गरीबें दा। जिसले भगवान ने आखेआ, "मां," सबरी अंदरा दौड़दी आई, अक्खें च अत्थरू बगा दे, नैह्रां बगा दे, अपने आप गै पानी डिग्गी आ दा अक्खें च। इसी प्यार आखदे महाराज जी। जिसले अक्खां अपने आप रोन ते भगवान आखदे, "जो मेरे लिए एक आंसू बहाता है, उसके लिए मैं 1000 आंसू बहाता हूँ। जो मेरे लिए रोता है, मैं उसके लिए रोता हूँ।" जेह्ड़ा मेरे लेई इक अत्थरू कढदा, ओह्दा में कर्जदार होई जन्ना। भाई, समझ निं औंदी। सुने दा हा मी, कबीर ने आखे दा हा, सतगुरु कबीर साहब ने, "दान दिए धन ना घटे, चिड़िया चोंच भर ले गई, नदी न घट्यो नीर। दान दिए धन ना घटे, कह गए सतगुरु कबीर।" इ'यां सेही होआ दा जि'यां अस कुसै कलाश उप्पर बैठे दे होंदे, सच्च निं आखना, जां कुतै बैकुंठ च बैठे दे होंदे, घैंटियां बज्जा दियां, कंडोल बज्जा दे, राम राम होआ दा। मिगी गै लग्गा दा जां तुसें बी लग्गा दा? कबीर आखा दा, "चिड़िया चोंच भर ले गई, नदी ना घट्यो नीर।" आखा दा, नदी चों चिड़ी कोई पानी पी लै ते नदी कोई घाटा पौंदा गै नेईं पौंदा। दान दिए धन ना घटे, दान दिए धन ना घटे, कह गए संत कबीर। एह् चीज बी अनुभव च लेआंदी ऐ, बोल कबीर दे न, पर मिगी तजर्बा होआ। में जिन्ने संत सारे औंदे न, सारें गी कंबल दिन्ना। जेह्ड़े संतें कन्नै आए दे होंदे, उ'नेंगी बी कंबल दिन्ना। पर फिर दिक्खना, दूने अंदर पेदे होंदे, जिन्ने दिन्ना, दूने अंदर पेई जंदे। सच्च निं आखा ना, में अपने आह्ला इ'यां दोनें दोनें हत्थें देआ, दोनें दोनें हत्थें देआ, लेकिन घटा दे हैनी, बधी जा। ते स्हेई संत आखे दा ऐ, दान देने कन्नै औंदा ऐ, जंदा नेईं। दान नेईं देने आह्ला सदा गरीब रौंह्दा। एह् चेता रक्खना। गरुड़ पुराण च लिखे दा ऐ कि जेह्ड़ा दान निं दिंदा, ओह् गरीब होई जंदा। देने आह्ला कदें गरीब निं। मिगी चीजें दे तजर्बे लांदे रौंह्दे। अज्ज सीर बला दी बलबीर कौर ने काढ़ा लाए दा, रातीं आई आखन लगी, "महाराज, साढ़े नांऽ दा काढ़ा लाएओ।" काजू, बदाम, बड़ा कुछ, घ्यो, दुद्ध लेई आई। में आखेआ, "तूं रौह्नी कुत्थै, करनी केह्?" आखन लगी, "कराए पर रौह्नी आं, मेरा अपना मकान है।" कराए पर र'वा दी, कमरा लेइयै इत्थै काढ़ा ला दा। 5100 रपेआ उं'दे अग्गें धरेआ। ते मकान अपना नेईं, र'वा दी कुत्थै, कराए पर। में आखेआ, "वाह, ओ बंसी आह्लेआ, जि'नेंगी तूं दिन्ना, उं'दे कोल दान होंदा निं, जि'नेंगी तूं मता दित्ते दा ना, उं'दे कोल दान होंदा नेईं।" पर एह् उल्ट होई जाना ऐ, उल्ट होई जाना ऐ। जेह्ड़े करा दे न, उ'नें अमीर होई जाना, जेह्ड़े नेईं करा दे, उ'नें गरीब होई जाना। पक्की गल्ल ऐ महाराज। मी तजर्बा लाना, मी इ'यां दोनें दोनें हत्थें देआ दा, लेकिन मी आखना कि दूना होंदे जा दा, दूना होंदा जा दा। फिर मिगी एह् तजर्बा होई गेदा ऐ। इक बंदा मिगी आखा दा हा अज्ज सवेरे, "शास्त्री महाराज जी, बड़े लोक थुआड़ियां रीसां करदे न, पर इक्को इक्को सतवाह् होंदा ते बाद लड़ाई पेई जंदी, बाद लड़ी पौंदे लोक।" में आखेआ, मरने पौंदा, अपने आप गी खत्म करने पौंदा। एह् आखने निं पौंदा, मन्नने पौंदा। ना कुछ किया ना कर सका, ना करने योग शरीर, जो किया सो राम किया, कह दे दास कबीर। कबीर गी कुसै ने पुच्छेआ, "मी ते मारे बाहर निकलियै निं दिखदा केह् होआ दा बाहर, अंदर होना बैठे दा मजे कन्नै, बाहर दिखदा गै नेईं केह् होआ दा।" कैली के मिगी पता ऐ, संगत लेआ दी, संगत खा दी। जोगिंदर शास्त्री, इस संगत पिच्छे तुगी बी टुकड़ा लब्भी जागा, इस संगत पिच्छे तुगी बी ग्राह लब्भा। कोलू के लाया कर। गाने आह्ले ने बड़ा सुंदर गाया, मेरा आपकी कृपा से सब काम हो रहा है, करते हो तुम कन्हैया, मेरा नाम हो रहा है। करते हो तुम कन्हैया, मेरा नाम हो रहा है। मेरा आपकी कृपा से सब काम हो रहा है। मैं तो नहीं हूँ काबिल, तेरा प्यार कैसे पाऊं। भगवान, मी टुट्टे भज्जे दा बंदा, टुट्टे भज्जे दा बंदा, पर तू बड़ा दयालु ऐ। सच्चें गै तू बड़ा दयालु ऐ, बड़ा। तू इन्ना दयालु ऐ, इन्ना दयालु ऐ कि टुट्टे भज्जे दा बंदा उप्पर बी तू, ओह्दे उप्पर, सिरा उप्पर बी तू हत्थ रक्खी ओड़ेआ। धन्न ऐ तेरी दयालुता गी, प्रणाम ऐ तेरी कृपा गी महाराज, प्रणाम ऐ तेरी कृपा गी। हे कृष्ण, तेरी कृपा गी मैं प्रणाम करना कि तुगी एह् टुट्टे भज्जे दा बंदा बी नजर आई गेआ। किन्ना दयालु ऐ तू यार।